अस्सलाम वालेकुम नाज़रीन, माया मेहताब नूर ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो जल्द न्यूज़। अॼोकी ब्रेकिंग न्यूज़ में शामिल कंदासूं त सिंध जे हिकु नौजवान इंतिहाई वॾो कारनामो करे ॾेखारियो आहे। हुन डायरेक्टिंग ऐं म्यूज़िक जी अहिड़ी तमामासी हिकु कई जो अॼु ताईं केर बि न करे सघियो। हुन ते कवरेज ॾियण लाइ असां पहुता आहियूं। अचो त वीडियो ॾिसूं ऐं त हिन कहिड़ा कारनामा कया। ही कहानी शुरू थिए थी हिकु 17 सालनि जे नींगर तां। वो भाषा माण्हू अगरि जे मां जो सिंधी टाइट आहे न अबो त मूंखे इहो ख़बर आहे माना त इहो जेको 17 सालनि जो नींगर न हूंदो इहो छोरो हूंदो। 17 सालनि जो नींगर माना हिते 12 सालनि जा छोरा कढे वेठा आहिनि। त माण्हू थोरो कुझु डिसिप्लिन माना कुझु पंहिंजो नॉलेज जो त ख़्यालु करे। नॉलेज त माना ख़बर त पए नॉलेज खे बि त मां आहियां। उन पाड़े में हिकु 15 सालनि जी नींगरी पंहिंजी वो भाषा छा चई वरी ॿुधा छा चई? हिकु 15 सालनि जी नींगरी हेॾे ओ वाह हे छोकिरे जो घणो उमिरि आहे? 17 सालनि जे नींगर तां। हिकु 15 सालनि जी नींगरी 17 सालनि जे नींगर तां। हिकु 15 सालनि जी नींगरी 17 सालनि जे नींगर तां। करे छॾियो न लेने स्क्रिप्ट वारे बि मां वांगुरु गंद। ओड़े बाबा अची न वञनी मेरा जिस्म मेरी मर्ज़ी वारा ये न लिखो। ई माना 3 साल जो न्याणी में फ़र्क़ु अथई। 17 सालनि जो इहो ठोकर अथई ऐं 15 सालनि जो न्याणी। नींगर नींगरीअ ॾांहुं गुल खणी पहुचंदो आहे। वाह भाषा वाह वाह जो ॻाल्हि थियो थी यार। मूंखे लॻे छोकिरा छोकिरी ॾे इहे बंदूक खणी वेंदा आहिनि। अॼु ख़बर पियो त माना गुल खणी वेंदा आहिनि। हलो अॻिते। पहिरें ॾींहुं, ॿिए ॾींहुं, 3 ॾींहुं ऐं पूरे 15 ॾींहंनि खां पोइ हो भाषा वाह वर्ल्ड ऑफ दी बेस्ट कयो थी पुट हिते एक्टिंग ऐं वर्ल्ड ऑफ दी बेस्ट तुंहिंजो डायरेक्टिंग थी वियो। सॼो कापी क़ुर जो कमु सॼो मां संगत वारी फिल्म था कापी थियल आहे। सॼो कापी थियल आहे। पहिरें ॾींहुं, ॿिए ॾींहुं, 3 ॾींहुं ऐं पूरे 15 ॾींहंनि खां पोइ ऐं इन खां पोइ इहो सीन में तोखे मां ॿुधायां थो त डायरेक्टर साहब इहो थोरो माना होश कर त माना 15 ॾींहं गुज़रनि था त इहो जेको राशिद गुल जेको गुल आहे इहो बि ख़राबु नथो थिए। इहो फार्मी कुकड़ जे बच्चनि जे रंग जहिड़ा माना कपिड़ा ई नथा चेंज कनि। सफ़ा माना आहिनि त छोरा मां ख़बर आहे लुधान थिया ऐं 15 ॾींहंनि ताईं माना का सीन ई चेंज नथो थिए। सस्तो नशो न करायो असांखे क़ुर हाणे सिंधी बाक़ाइदा टैलेंट थी वई आहे। जान न छॾायो कमु आहे। कमु कयो था ऑफिशियल कयो। मां तव्हांजो अॻु में बि फैन आहे। मतिलबु अॻे सुठा ठाहींदो 2-3 पर जेको इहो मुद फुटिन जी आई का वॾी जेको सीन ख़राबु कयो अथई। मां हल ॾेखारियां थो तोखे ग़लती। वो बा साउथ इंडियन वांगुरु इहो तमिलनाडु वांगुरु इहो पप्पू थोरो माना चेंजिंग आहे। हाणे साॻा माण्हू साॻा किरदार इहे बि हाणे न खपनि वधनि चेंज कनि हिनखे। शादी के गुज़री विया 7 साल। हलो त ॾिसो पप्पू जा हाल। ओ चुन्ना, ओ मुन्ना, ओ ढोलू, ओ रोलू। ओहो भाषा वरी सस्तो नशो। हाणे शादी के घणा साल थी विया? 7 साल। सही आहे। ऐं ॿार घणा आहिनि? चुन्ना, ओ मुन्ना, ओ ढोलू, ओ रोलू। ओ वाह मां नथो चवां कुझु बि। वरी चवंदा न्याणी थी शक थो करे अलाए छा छॾीस पर हाणे तूं सम्झी वियो आहे हिन ॻाल्हि मां। ओ भाई छा हिन जो बि ॾोह न आहे यार। हिन खे बि अहिड़ा सस्ते नशे करण वारा पोयां जेके आहिनि इहे को एक्टर मिलंदा आहिनि क़ुर जो कसम मूंखे त सम्झ में न ईंदो आहे किथां छुड़ाईंदा आहिनि। हिन ग़रीब जो सॼो महिनत इहे ख़राबु कंदा आहिनि। हाणे थोरो उन्हनि ते बि नज़र विझूं न त इहे माना इहो ई हिन जो कमु कीअं था ख़राबु कनि। इहो थी वियो जज़्बाती थी विया घणा हिननि खां इहो निकिरी वियो ओवर कॉन्फिडेंस त ख़ैर आहे। अञा हिकिड़ो हिननि जो सभिनी जो बाबो अचे थो जेको हिन सॼे कम खे मुटरे थो। ओ वाह हिकिड़ो त एॾा सादा हो तव्हांखे वरी ॿुधाइणो पवंदो। हाणे इहो वीडियो ॾिठो न हाणे हिन में तव्हांखे सिलेक्ट करे इहो ही किनूं अथां। हाणे हिनखे गौर सां ॾिसो। वो भाषा माण्हू यकीन कयो इहे अहिड़ा माण्हू आहिनि हिननि खे को फ़र्क़ु नथो पए त अॻिले जो छा पियो थिए। अॻिले वीचारे सां ज़ना थी विया अॻिले सां ज़्यादती थी विया को मसइलो ई न आहे। हिननि खे पंहिंजो मूवी में अचिणो आहे ऐं यकीन कयो हीअं पंहिंजे माना दोस्त यार खे फ़ोन करे ॿुधाईंदा त माना मां हिन में ईंदोसीं। बाबा हिन त माना हद करे छॾी आहे यार। माना अॻिले खां माना उहो जेको वीचारो हेॾो ख़र्च करे भरे थो उन खे ई पोइ हिते थो करे छॾे। हो वाह ॾिसी पियो माना कंध थो भॼी पोइ बि नथो मुड़ी चांहि छा त तूं किन। अब तो सच बोल दे भोस।
ओ भाई यकीन कयो अहिड़ा ई माण्हू हूंदा आहिनि जेके पंहिंजे दोस्त जी गर्लफ्रेंड जो हरू भरू बि आवाज़ ॿुधणु चाहींदा आहिनि। अहिड़ा ई माण्हू हूंदा आहिनि जेके पराए भत मां वञी प्लेटूं भतनि जी चोरी खणी ईंदा आहिनि। अहिड़ा ई माण्हू हूंदा आहिनि जेके बाथरूम में वञण खां पोइ वरी पाणी बि न आणंदा आहिनि। अहिड़ा ई माण्हू हूंदा आहिनि पंहिंजूं गाॾियूं छॾे बस में रुॻो पराई मायूं ॾिसण लाइ चढ़ंदा आहिनि। अहिड़ा ई माण्हू हूंदा आहिनि जेके पंहिंजे पाण खे मैसेज करे आई लव यू चवंदा आहिनि। ख़ैर हुनखे खणी अचो वापसि आगे खे। हाओ बाबा तूं चपू हाणे ॿुध यार अहिड़ी माण्हू भाषा आहे इन इहो वॾो टैलेंटेड माण्हू आहे। असां यकीन कयो प्राउड महसूसु कंदा आहियूं हिन ते। हीअ रोस्टिंग ई सिर्फ़ु माना वञी को सीरियसली मां जो हिन सां को मसइलो न आहे। मां पाण वॾो फैन आहिनि जो सो इहो ॻाल्हि न आहे। हाणे ॻाल्हि इहो आहे जो हिनखे संगत जो असरु थी वियो आहे माण्हुनि सां कुझु रही करे कापी हिरी वियो आहे। सो मां भाउ खे एतिरो ई सलाह ॾींदुमि त भाउ जीअं अॻु में शुरू में स्टार्ट कयो ई ईअं कर, माण्हुनि जे चवण ते न लॻ ऐं कचो कमु न कर। बाक़ाइदे ईअं ऑफिशियल माण्हू आहे ऑफिशियल कमु कर। वीडियो खे लाइक कमेंट शेयर कंदा। अल्लाह हाफ़िज़। इंसाफ ॾियो, इंसाफ ॾियो, इंसाफ ॾियो, इंसाफ ॾियो, लुटिजी वियो, लुटिजी वियो, लुटिजी वियो, लुटिजी वियो, वापसि खपे, वापसि खपे।